शानदार मादी जी तारीख़ी हैसियत रखंदड़ क़दीम आसारनि जो खितो खैरपुर नाथन शाह, जेको मुसलसिल ॿोॾियुनि जी तबाही खे मुंहुं ॾियण बावजूदु अॼु बि पंहिंजी ओज ऐं मौज में आहे। ॿोॾूं जिन खे कुदरती आफ़तूं चवण बजाए इक़्तिदारी धुर जी कोताही करे कोठणी तारीख़ सां इंसाफ़ हूंदो। माज़ी जे उन तबाहकुन तारीख़ खे जाचे ॾिसण लाइ ॿोॾुनि जो जहान में झाती पाइण सां ख़बर पवे थी त हीउ खितो सालनि जी विथी सां बार बार ॿुॾंदो रहियो आहे। उन लाइ तारीख़दाननि समेत हिन शहर जा क़दीमी माण्हू जंहिंजी पेशानी में पियल घुंज बि तारीख़ी तिरवरनि सां मुशाहिबत रखनि था। से झूर कुराड़ा अॼु बि ॿुधाइनि था त हीउ शहर खैरपुर नाथन शाह, जेको पाकिस्तान ठहण खां अॻु 1942 में बि ॿुॾो हो ऐं वॾी तबाही खे मुंहुं ॾिनाई, जंहिंखे कारी ॿोॾ सां सुञातो वञे थो। उन वक़्तु यानी अॼु खां 80 साल अॻु उहा ॿोॾ अॼु बि केतिरनि ई माण्हुनि जे चहिरनि ते नुमायां आहे। उहो ईअं त उहा ॿोॾ पाण सां गॾु हिकु ॿी वबा खणी आई हुई, जंहिंखे माता जी बीमारी चयो वञे थो, जेका अॻु बि हुई, पर उन ॿोॾ जो पाणी लहण बाद वॾे तइदाद में उन बीमारी लखे माण्हुनि खे पंहिंजी गिरफ़्त में आणे उन्हनि जे चहिरनि ते उन वक़्त जो निशान नसब करे छॾियो। तंहिंखां पोइ 1952 में बि तालको ॿोॾ मुतासिर थियो, जंहिंमें फ़सुल तबाह थी विया, चौपायो माल ऐं जंगली जानवर बि घणे तइदाद में मरी विया, ढंढूं ढोरा पाणी सां भरिजी विया, जंहिंमां लखें रुपयनि जी मालियत रखंदड़ मच्छी जा तलाब तबाह थी विया। उहा सट हिन तालके जे माण्हुनि मस बर्दाश्त कई त 1976 यानी 14 सालनि खां पोइ वरी हिन तालके जी अधु आबादी पाणी जी लपेट में आई ऐं ॿोॾ जे पाणी केतिरा ई ॻोठ आसपास जा इलाइक़ा ड्राहे पट करे छॾिया। उन साल मईशत खे अहिड़ो कापारी धकु रसियो जो माली मायूसी ऐं मुंझारे माण्हुनि जूं मुर्कूं खसे वरितियूं। फ़सुल तबाह थियण करे तालके जी आबादी ऐं ॿाराड़ी वारी रौनक तहस नहस थी वई। उन सूर जा सुॾका ऐं ॻोढ़ा सुका ई न हुआ त 1995 में वरी वॾे पैमाने ते बरसातूं पवण सबबि पाणी गॾु थी ॿोॾ जी शिकिल में हिन तालके जी घणी आबादी खे बर्बाद करे छॾियो, जंहिंमें तालके जा केतिरा ई क़दीमी ॻोठ, वाण ऐं वस्तियूं पाणी हेठि अची वियूं। तालके खैरपुर नाथन शाह जी ॿाराड़ी खे साॻी सूंहं बहाल करण में 12 साल लॻण बाद 2007 में वरी पाणी हिन शहर लाइ ख़तरे जो पैगाम खणी आयो ऐं शहरनि जा साह मुठ में थी विया। पर उहा हिन खिते जी ख़ुशबख़्ती चइजे जो उहो पाणी सिंध मथां 82 साल हुकूमत कंदड़ कलोड़नि जे तख़्तगाह खे ॿोड़े शहर जे चंद किलोमीटरनि वारे मुफ़ासिले ते यूनियन काउंसिल गोज़ो जे सुपरे बंद सां ठहिकी बीठो ऐं MNV ड्रेन वसीले मंछुर सां वञी मिलियो। उन साल जानी माली नुक़सान जी फ़ुर्सत में घणे तइदाद चौपायो माल मुओ ऐं माल मरण सबबि ॾुख ऐं रंज वारनि हालतुनि में भाॻियनि वटि सिर्फ़ बेवसी जा ॻोढ़ा ई हुआ। शहरनि उहो छिरक विसारियो ई न हो त 3 सालनि खां पोइ यानी 2010 जी महाॿोॾ क़दीमी शहर खे मुकमल तौरु ॿोड़े तबाह करे छॾियो ऐं लखे माण्हू मुतासिर थिया, 56 माण्हू अजल जो शिकार थी विया। सूरनि जे सतायल हिन निधण खे तालके खैरपुर नाथन शाह जो अवाम दरबदरी जा धिका खाई ॿीहर अची पंहिंजा अज आबाद कया त उन्हनि जा थक ई न लथा, न जाइनि जी तामीरातुनि जा कर्ज़ लथा। मथां 12 साल गुज़रण खां पोइ हिन साल 2022 में वरी बरसाती ॿोॾ हिन 7 लख आबादी वारे तालके खे पाणी जे भाकुर में भरे वरितो ऐं बरसातुनि जा ॿुॾल लखें घर पाणी जे हिक रेले में ड्रही पट थी विया। जुलाई अगस्त जे 2 महीननि खां वसंदड़ बरसातुनि समूरे मुल्क खे मुतासिर कयो ऐं सिंध सूबे जे केतिरनि ई इलाइक़नि खे उन बरसाती पाणी गॾु थी ॿोॾ जी सूरत में ॿोड़े नास करे छॾियो। केतिरा ई शहर ॿुॾा, उन्हनि में ज़ेरे फ़ुर्सत हीउ शहर खैरपुर नाथन शाह, जेको मुसलसिल मीडिया जी गर्दिशुनि में ॾुख ऐं अफ़सोस वारी ख़बरुनि सां छायल रहियो। हिन 2022 जी तबाही कंदड़ ॿोॾ मुतलिक़ अखियुनि ॾिठनि शाहिदनि, शहरनि सान्यावंदनि, शाइरनि, अदीबनि, सहाफ़ियुनि, वकीलनि, सियासी समाजी मज़हबी तंज़ीमुनि जी अॻुवाणनि पंहिंजा वीचार कुझु हिन रीति वंडिया आहिनि। पहिरीं ॻाल्हि, जीअं 31 अगस्त ते शहर में पाणी दाख़िल थियो
त शहर में जेके 30% फैमिलियूं रहियल हुयूं त उन्हनि खे हिते खाधे पीते जूं शयूं, पाणी जी फी 1100 रुपया, पटाटा बि मुर्गीअ रेट में मिलनि पिया। खाधे पीते शयुनि जा अहिड़ा जेके आहे ॻाटे टोड़ रेट ॾिसी शहरी पंहिंजो ॿार बच्चा फैमिलियूं वठी शहर ख़ाली करे निकिता। अच्छा, उन सां हिकिड़ी गॾु ॿी ॻाल्हि बि आहे, जेके माण्हू 2-3 ॾींहंनि खां हफ़्ते ॾेढ खां पोइ मोटिया पंहिंजे माल मिल्कियत लाइ जांच जे लाइ, त ॿेड़ियुनि वारनि वरी ॿिनि हथनि सां उन्हनि खे लुटियो। थोरे मुफ़ासिलो हुयो जोही ब्रांच खां शहर ताईं, कंहिं 500 रुपए वरिता, कंहिं 1000 रुपए वरितो। बुकिंग में जेके गाॾियूं हुयूं उहे जेके आम रूटिन में 10 खां 15 हज़ार हूंदियूं, उहे 70 खां 80 हज़ार ताईं कई हुयूं। यानी हिकु त असांजे शहर वासियुनि ख़ैरपुर जा वासियुनि सां ज़ुल्म इहो त उन्हनि पंहिंजा घर छॾिया, उन्हनि जो अलाह तलब वियो, उन्हनि जो नुक़सानु थियो। ऐं मथां जेका ट्रांसपोर्ट माफ़िया जी जेका इहा हरामपई हुई त 70-80 हज़ार भाड़ो कयो वियो। इहो पिणु ख़ैरपुर जा वासियुनि लाइ इंतिहाई जेको हिकिड़ी ॾुख जी ॻाल्हि हुई, ऐं इन्हनि सां पिणु ॾाढो नुक़सानु थियो जेको ट्रांसपोर्ट माफ़िया वारनि कयो। ट्रांसपोर्ट जी नाअहली हुई जो कैनशाह जा 20 माण्हू बंदि गाॾी में सड़ी खाक थी विया। न हिते कानून आहे, न हिते को इंसाफ़ आहे, हिते इंसानियत नाले का शइ नज़र न पई अचे। ॾिसो, बोर्ड में जेके शहरी घरनि में रहिया त मथां असांजो सामान चोरी थी वञे। तारीख़ गवाह आहे त उहे शहरी बुखुन में मरी विया, जिन जा लाश खणण लाइ बि केरु तयारु न हो, त उन्हनि जी तदफ़ीन काथे कयूं। एतिरो कुझु थी वञण जे बावजूद बि असांजा माण्हू अञा ताईं वॾेरनि ऐं चूंडियल नुमाइंदनि जे दरवाज़े ते कतारूं लॻाए बीठा आहिनि, ॼण की कुझु थियो ई कोन्हे को। इन खां वधीक कहिड़ो ज़ुल्म हूंदो त इक़्तिदारी धुरियुनि ऐं एॾनि सारनि कामरनि हूंदे ख़ैरपुर नाथन शाह खे बिल्कुलु हर एंगल खां नज़रअंदाज़ कयो वियो। फॉरेन जा जेके विज़िट हुया, उन में एंजेलिना जोली ऐं नोबेल इनाम याफ़्ता मलाला यूसुफ़ज़ई खे बि जोही घुमाए उनखे इहो गाइड कयो त हीउ ख़ैरपुर नाथन शाह आहे। रहबर ईरान मां जंग खां अॻु हथियार फिटी करे फ़रार थी वेंदा आहिनि न मैदान मां, त पोइ माण्हू फ़तेह थियल जंगूं बि हाराए वेंदा आहिनि। ऐं अहिड़ी सूरत हाल त हुनजी ॻाल्हि आहे शहीदनि जे शहर कैनशाह सां बि थी ऐं तालके सां बि थी, जो चूंडियल नुमाइंदा जेके आहिनि मैदान छॾे भॼी विया, इंतिज़ामिया बि हितां फ़रार थी वई। 2022 जी बोर्ड में ख़ैरपुर नाथन शाह सां जेको कलूर थियो, इनखे बयानु करण खां अॻु मां एतिरो चवणु चाहींदुसि त ख़ैरपुर नाथन शाह जो माण्हू इन समूरे मामले खे नथो विसारे सघे त हुननि जे मथां छा गुज़रियो ऐं हाणे हू कहिड़ी कश्मकश में गुज़रे पियो। ऐं हाणे बि तालके जा जेके माण्हू आहिनि या शहर जा जेके माण्हू आहिनि, उहे मसइलनि खे हल कराइण बजाए, मसइलनि शहर जी बहाली जे बजाए उहे हिकिड़ो राशन जे कटे जे पुठियां आहिनि। माण्हुनि खे बि ॾिसणु खपे त जॾहिं को वॾो वाक़ियो थींदो आहे त तब्दीली ईंदियूं आहिनि, ऐं पंहिंजो तव्हां ज़हन तब्दील कयो, शऊर पैदा कयो, ऐं कटनि राशन टेंट जे पुठियां न लॻो, ऐं पंहिंजी महिनत मज़दूरी कयो, ऐं पंहिंजे नौजवान नसल लाइ सोचो। किथे ईअं न थिए जो असांजी सुस्ती ऐं काहली जे करे असांजो जेको नौजवान नसल आहे उहो हिन ग़ुलामी जी ज़ंजीरुनि में जकड़िजी न वञे। उन जे करे मुंहिंजो नौजवान खे इहो पैगाम आहे त ख़ुदारा उथो ऐं जल्द खां जल्द उथो ऐं हिन समाज जे ख़िलाफ़ु, हिन जागीरदार ऐं ज़ालिम निज़ाम जे ख़िलाफ़ु पंहिंजो बग़ावत जो अलम बुलंद कयो। पाणी के शहर में दाख़िल थींदे 25 ॾींहं अञा मस थिया हुआ त बीमारनि ऐं बुखुनि विघे 35 माण्हू ज़िंदगी जी जंग हाराए विया। केतिरा ई मासूम ॿारड़ा जेके सुपरे बंद ते इलाज न थियण सबबि मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मरी विया। उन वक़्तु दिलि रत जा ॻोढ़ा पे रुनी ऐं अंदर मां आवाज़ु आयो त हिन शहर खे मुसीबतुनि जो म्यूज़ियम करे दुनिया अॻियां पेश कजे। उन खां अलावा सरकारी अंगनि अखरनि मूजिबि डिस्ट्रिक्ट जामशोरे ऐं कोटली में रुॻो 10 लख माण्हू ॿोॾ मुतासिर अची रहिया, जिन में वधीक अंग कैनशाह जे माण्हुनि जो हुयो। ॾुख ऐं अफ़सोस जी ॻाल्हि आहे जंहिं असांजो जीव झोड़े विधो आहे त ही असांजा वाघ धणी हुकुमरान कॾहिं बि कैनशाह जे सूरनि ते बिड़क ॿार न कढी आहे, न अची कंहिं कामोरे पुछा कई। किथे को बि शहरनि जे दर्द जो दरमान न बणियो। उन खां वधीक तकलीफ़ उन ॻाल्हि जी आहे त असांजे शहर ख़ैरपुर नाथन शाह जो अवाम वरी बि चपनि ते ताला हणी ख़ामोशी सां चंद मुफ़ादनि ख़ातिर उन साहिब इक़्तिदारनि जी बारगाह में अदब मंझां हथ ॿधी बीठल नज़र अचे थो। उन तकलीफ़, सूर ऐं पीड़ाव खे लतीफ़ साईं जे हिननि लफ़्ज़नि में बयां कजे थो त मारुन मुंझ मुयास न त माड़नि मारिस की न की, जंहिंमें लतीफ़ सरकार मारवी जी ज़बानी उहो बयां करे थो त ए उमर, तुंहिंजा कमरा क़ैद कोट खाना तकलीफ़ूं सूर अज़ाब मूंखे कुझु नथा करे सघनि। मूंखे जेकर मारियो आहे
त सिर्फ़ु माण्हुनि जी मुंझ ऐं ख़ामोशी मारियो आहे त उहे चुप छो आहिनि।